फ्रेंड्स हम का बोली, लेकिन आज तो बोले के पड़बे करी। आज हम बात करे वाला बानी साम्या रखेल के बारे में। अरे हमार मतलब रहे सामिया पखरेल के बारे में। तो हमनी लोग का समझ लो हैं? अरे ना भाई, हम पवन सिंह थोड़ा ही कि 4 बोतल रोज का और दारू बंद है बिहार का। प्रणाम, नमस्कार दोस्तों, हम हैं जीत आरिया रउआ सब देखा तनी भोजपुरी मरीचा। फ्रेंड्स मजाक बहुत भइल। आज हम बात करे वाला बानी फ्रेंड्स सामिया पखरेल के बारे में। वो लड़की इतना चालाक भी है जेकर कोनो हिसाब नहीं के। नेपाल से यहाँ भोजपुरी में एंट्री करे खातिर खेसारी लाल के बाकायदा हाथ पे टेटू बनवैलस और खेसारी लाल के भरोसा दिवैलस कि हम तार बहुत बड़ा फैन हैं, और ई जरिए भोजपुरी में एंट्री कैलस। लेकिन खेसारी भाई के तो बुझेबे ना कैल कि कब उनकरा के वो गधा मुर्गा सब बना देला। भाई पहले कहलस कि हम पवन सिंह के चिन्हबे ना करें। पवन सिंह के है काहे कि ओकरा भोजपुरी में आवे के रहे, खेसारी लाल के मुर्गा बनावे के रहे, और खेसारियो भैया कहले रहलन कि उनकर बुद्धि कहाँ बा, एकरे फायदा उठैलस। सुनो, हेमे दिमाग तू तो जानत रहनी कि हेमे हेमे ठेउनवा में दिमाग रहेला, तोके पता तो बा ना। हाँ, ओकरा बाद में सामिया पखरेल के प्रमोद प्रेमी, रितेश पांडे दुनू लेलसन। अरे तहनी लोग के का बुझैलो भाई हैं? गलते समझेलो लोग। एल्बम में लेलसन ओकरा के, काहे कि खेसारी लाल घुसा देलन भोजपुरी इंडस्ट्री में। ओकरा बाद में दुनू एल्बम में अपना काम देलसन। अभी पवन सिंह पे डोरा डालती है। तो ये बात छी, पवन सिंह एकदम बैले ह, छुट्टा साढ़ ह, एकदम चीर फाड़ दी। तो तनी संभर के, खेसरिया तो तनी सीधा साधा ह, लेकिन पवनवा एकदम फाड़ के रख दी। मतलब सब कुछ गलत ना समझे के भाई। तो सामिया पखरेल भोजपुरी इंडस्ट्री में आवे खातिर कतना कतना काम कैलस। और खैर ये सब तो बात के बात बा। इंडस्ट्री में बहुत ऐसन कलाकार बारा सन जौन ये सब काम करके आगे बढ़ल बारा सन, और अभी उहे काम करता रसन। तो फ्रेंड्स हमार वीडियो रउआ सभे के कैसन लागल बा कमेंट्स करके बताई, और हमार कौन बात रउआ सभे के अच्छा लागल बा उहो बताई, और चैनलवा को अभी सब्सक्राइब कर ले, क्योंकि हम भाई भोजपुरी में ही बात करते हैं, ज़्यादा बात हिंदी में नहीं करते हैं कि आप लोगों को अच्छा लगे, क्योंकि आप लोग भोजपुरी को प्यार करते हो और भोजपुरी से आप सभी को लगाव है। तो आज ही चैनल को सब्सक्राइब कर ले फ्रेंड्स, और बेल आइकन को प्रेस कर ले। तो चलिए फ्रेंड्स, अगले वीडियो में फिर से मुलाकात होगी। तब तक के लिए थैंक यू, धन्यवाद। जय बिहार, जय हिंद।